हाय पूजा, देखिए इनके सब कितने राजी हो रहे हैं, गेट क्यों बंद कर रहे हैं लोग, आवें जावें रहण दे। राजी तो होएंगे भाभी, कितना खर्चा कर रख्या है इनने। हाय, और इनने तो दो बै स्वामणी लगा दी। एक बार पहले भी इसकी सासू ने इसकी नौकरी के नाम की स्वामणी लाई थी। तो जब्बे तो नौकरी लाग गई और वो भी पढ़ लिख रही थी भाभी। कोई ना, मैं तो नू सोच्या करूँ पूजा, मैं भी इतनी पढ़ी लिखी, इतना सब करा, के फायदा होया नू बता। किस बल कह भाभी तू या बात? अर वो भी फायदा तो है, सारी चीजां का ज्ञान है तने। पूजा, अकेला ज्ञान खातर माणस पढ़ाई ना करया करता, कामयाबी पाण ती पढ़ाई करया करे। अर कामयाबी कित मिली मने? यो चूल्हा चौका, सासरा, सासू सुसरे, नणद, ये तो बिना पढ़े भी मिले रे। भाभी, तेरे कहण का मतलब के है? अक तने नौकरी लागणा था? पूजा, बात तो ब्याह करया ना जब ये ही हुई थी। क्यों, पढ़ लिख तो रही थी मैं, और फिर थारे घरक्यां ने ब्याह का प्रेशर दे दिया, तो मेरी माँ ने बात करी थी कि भाई छोरी नौकरी लागणा चाहवै। वो तो बीच में बस या बाबू आली कहाणी होगी। जब बाबू का लकवा ना लागर, तो आज मैं भी बाहर तैयारी करके भी सरकारी नौकरी लाग जाऊँ। या बात तो है ही भाभी, पर इब कर भी के सकां, मजबूर हाँ आपां। पूजा, तेरा भाई तो इब भी घणी बै कह दे है, अक ले कोई ना, मैं घर ना आ जाऊँगा, तू आपणे तैयारी कर ले, तू बाहर रह ले, तू पढ़ ले। पर मैं नू सोचूँ हूँ, धोरै रुपया जुड़या होया सै कोन्या। इब जो तेरा भाई कमावै वो गैल की गैल लाग जाए, बाबू की दवाइयां में, घर के खर्चे में। अर जै मान ले 8-10 महीने, साल भर तेरा भाई घर ना बैठ गया और मैं ना लागी नौकरी, तो घणा कर्जा सिर हो जाएगा, सब किमे उल्टा सुल्टा हो जाएगा। सही कहवै भाभी तू, और फायदा भी के है? एक जणे नै तो फिर भी घरां बैठणा ही पड़ेगा, भाई बैठो चाहे तू बैठो, बात तो वा ही रहगी। या तो सही पूजा, पर कोई ना, मैं तो नू सोच लिया करूँ, अक कर्मां का लिख्या ही मिल्या करे, अर यो सोच के सब्र करया है। तू एक काम कर, एक बार तेरे भाई तै तू नू बात करके देख, अक भाई घर नै सब किमे मैं संभाल लूंगी। वो भी बाहर भीतर तो तू जाणा आण लाग गई, बाबू की दवाई पाणी ल्याणा, बाबू तै दवाई देणा, ये काम तो तू करने लाग गई। तो एक बार बात करके देखिए, कह दिए भाई घर नै मैं संभालूंगी, मैं रह लूंगी, भाभी नै पढ़ लेण दे, बाहर चल जाण दे थोड़े बहुत दिन। ठीक सै, कोई ना भाभी, मैं बात करूंगी भाई तै, तू टेंशन मत ना ले। और देख नू है, जै बाहर का खर्चा ही फिलहाल तेरा भाई ना ठा पावैगा, देख इतनी तो कंडीशन मन्नै भी बेरा है, तो मैं अपने घरक्यां तै बात कर लूंगी, मेरी माँ ठा देगी थोड़ा बहुत, 5-6 महीने जो भी मेरी कोचिंग अकेडमी जो भी लागेंगी ना, उसकी फीस माँ दे देगी। ठीक सै भाभी, चल तू घरां, मैं करूंगी भाई तै बात। चल ठीक है, आजा। आजा। वो बहू कित आ री है? आ जाएगी, क्यों चिंता कर रहे हो? अरे, तन्नै मैं जाण क्यों नी रहा? तो पड़ोस में तो जाणा ही पड़ेगा, बता, इसी बात करो सो। ए बहू बेटियां की खातर तो गाँव के बोली आओ है, कित गई हो? ना बोला उन्हें। आ जाएगी, छोरी भी गेल्यां सै अर बहू है ना, अच्छी समझदार सै, पढ़ी लिखी सै, कोई डर कोनी ना। आज का जमाना कोनी था। बेटियां नै बहुआं नै घरां राख्या करें, जा ल्या। ले आऊंगी मैं, घणी सोच ना करो, किमे तो हो रहे हो, किमे और हो जाओगे। असल में मैं नाथूपुरे चला गया था, तो मेरे यो लकवा लग गया था। मैं कदी ना निकलने दूँ। अब तो मेरा मैं किसी कोई बात नहीं, चिंता ना करो, आ जाएंगी तो। अब वो नौकरी लागी सै, उन पार्टी कर राखी सै। के पार्टी होती? अपने घर में मैं बना थोड़ी करे के कमी थोड़ी है। किसी बात करो जी, काल नै आप ब्याह शादी करांगे, किमे होगा प्रोग्राम, तो अपणा कौण आओगा? नहीं जावांगे तो पड़ोस में जाणा पड़्या करे सै। ये बात है, काम की बात बताऊंगा, उतनी आंख पड़ेगी। एक वो बात होगी, मेरे चलो आगे से। कोई बात कोनी, मैं जाऊँ हूँ, ले आऊंगी उसनै। तावली। हाँ, तावली, ठीक सै। चिंता ना करियो। मैंने उतारना था, उन्होंने उतारा, मैं बच्चा कितनी बार होगा। के कहो हो? उतारे। ला। हाय, बांस आवै सै, हैं? अरे बेशरम, ए कित तै पी आया? तेरे धोरै तो न्यू कहवै 1 रुपया भी कोन्या, मांगू न्यू कहूँ, अरे बेटा मन्नै 10 रुपये दे दे, 10 रुपये ना पावां तेरे धोरै। अर कित तै प्यावणिया भी आए है कोई इस बरगा निरभाग। सुबह पहली होगी चालू, बोले चुप हो जाना है। मैं तो चुप उस दिन तो होगी थी जिस दिन तो तेरा बाप मरया था। तू ना मरया, तेरी रांड कट जाती। तो मेरा बाप मरया गेल्या तू भी मर जाती। कलेश करण लाग रही सुबह पहले। हाँ। जी नै चाय घूंट तो दे कोन्या, सुबह पहले बैठण लाग रही सै। क्यों माथा खराब करा बोली? काम सो कर ले तेरा। चाह ना तन्नै गोजे प्या दूं, तू चाह पीण का ढंग कर रह्या है? मन्नै के करती है इसा? तू घणा मत ना मेरा गुस्सा ठावै। या बता दे, यो छोकरा क्यूकर उतर जावैगा? मन्नै बेरा है ज्यूकर मैं मेरा टेम काट रही हूँ। घर में चून कोनी अक मैं रोटी बणा द्यूँ, अर तन्नै सुपना आवै है चाह बणा दे, कित्ता बणा द्यूँ? चीनी ना, पत्ती ना, हैं? अर दूध ना है तो किसी चाह? सुबह पहले तार किसने भिड़ा के छोड़ दिए बोले के बेरा ने? ये तार तो मेरे है ना, उस दिन भिड़ गए थे जिस दिन थारा बाप मरया था। उस दिन तै दुखी सूं। अरे तू सटे, तन्नै न्यू आवणी चाहिए अक मेरी माँ है एक, या कितना कमा के ल्यावेगी, हैं? तो अर तू कमाण लाग रह्या रे मैं। के कमावै सै? के कमा ल्याया? अरे 10-20 रुपये तू मेरे धोरै ले जा, ले जा के ना दारू पीवै। अरे वो ना सै, 10-20 रुपये तो तन्नै चांद कै हाथ लगा दिए। कर लो बात भाई, 2-2 लाख रुपये महीना के आवैं, 10-20 रुपये मांग दिया अंडे से। 2 लाख? वे पड़े अलमारी में 2.5 लाख रुपये, काढ लेती जितने जितने चाहिए। अरे बोरिया, डूब के मर जा। 2 लाख रुपया, तू 2 रुपया दिखा दे मन्नै, तू लाखां की बात करै है। देख बोले, सुबह पहले माथा खराब ना कर मेरा। बाबू मरया था गेल तू ही मर जा, तो पैंडा तो छूट जा रे। तेरी माँ लागूं हूँ। हाँ, मेरी माँ लागै। सुर ले ले। मजबूरी। बुढ़ड़ी, बुढ़ड़ी। हाँ, बुढ़ा तू होवैगा, तेरे कित्ते तै भी रिश्ते ना होवै। अर सबनै बेरा है, रिश्तेदारियां नै भी, अर काम कै हाथ लगाता कोनी, अर पी के नै पड़्या रहै। बुहारी काढ ले। चाह मैं आपे बणा लूंगा मैं। ना, मन्नै तो मेरा घर का काम दिखै है, अर मन्नै तो न्यू भी दिखै है, अर किसे का झाड़ू पोछा करके नै भी अपणे पेट भरणा पड़ेगा। तेरे भी सिर तो चाल ली गाड्डी। गाड्डी है मेरे सारा चल रही सै नी, घर में के सै, कुत्त्यां का गू। हाँ, यो कुत्त्यां का गू। शर्म कर ले, इतने मार दूंगी, याद रखेगा। किते मर क्यों ना जाता? फिर पड़ जाएगी शांति। हैं? तेरा बाप की पड़गी, हैं? वो तो उल्टा ना आया मेरा, वो तो वो नरी पिया करता और वो तेरे ऊपर परछावां गेर गया। हाँ, तो एक मरया तो एक दुखी कर रहा मैं। लिया के दिया करता मेरा बापू। हाँ। एक हो गया। तो तन्नै तो मार दिया वो। तन्नै मार दिया तेरे कलेशां नै, नहीं क्यां नै मरै, मेरा बाबू 100 साल जीवै। तो मेरी कलेश फिर भी थारे कितने टाइम ना लागी। लाग रही रे, मेरा बाबू चला गया। बाबू। मन्नै और खो दे को दी ना मैं, फिर पड़ जाएगी शांति तेरे। मैं क्यों खोऊंगी? थारे लक्षण खोवेंगे। हाँ। लाग रे दुनिया नै खराब करण था मैं, थारी जबान ना दिखण लाग रही मन्नै। इतनी भी वार ना। बेटी। थम के चाहो? थमनै लेण आई सूं। हमनै लेण आए हो? और के? हम के किते खूह थे माँ, आण तो लाग रहे घर नै। बेटी, तेरे बाप नै तो मेरा जीणा हराम कर दिया। क्यों भेजी हैं दोनों जणी, तू क्यों कोन गई? फिर क्या हो गया माँ, इतने क्यों डर रहे हो? गांव में तो गए थे हम, कौन सा शहर में गए थे? Our new थोड़ी आखरे माँ, कौन सा हम बालक सां दोनों। तन्नै इस बात का बेरा है, तेरा बाबू तन्नै बाहर ना कोन लिकड़न दे। दवाई लेण भी तेरे गेल्यां जाऊं हूँ मैं। तो माँ फिर क्या हो गया? इब हम भी तो गेल्यां थे, मैं इसकी गेल्यां थी या मेरी गेल्यां थी, एकले थोड़ी थे। उसकी ओड़ के तो एकले सो थम, न्यू बोले, तू क्यों कोन गई, एकली भेजी क्यों, आणी स्याणी? समझ में नहीं आंदी, बाबू इतना डरै क्यां तै है? हारी बीमारी का शरीर आराम तै राम का नाम क्यों ना लेंदा, शांति तै क्यों ना बैठता? बेटी, मेरा जी जाणै, क्यूकर शांत करके आई हूँ उसनै। वो तो ठीक सै माँ, पर बाबू का डर का कारण के है? एकली घेर में भी कोनी आण देता मन्नै। शेर बघेरे घूमैं हैं इस गाम में। भाभी, आज ताईं हमनै बेरा ना पाट्या, अर वो भी म्हारे घर तै बाहर लिकड़ते इसी बुरी हालत हो जा बाबू की। हमनै बेरा तो सै बेटी, उसके खुद के तो हाथ पां काम करदे कोनी, अर बेटा है वो बाहर नै रहवै सै। काल नै किमे बात होगी तो मर्द माणस कौण सै हमनै संभालनिया? माँ, नू किसे के सिर फिरे हैं जो हमनै बोलेंगे? बेरा कोन बेटी, हमनै खुद नै नहीं आज तक अंदाजा लाग्या तेरे बाबू कै होया के था। अर पहले तो बाबू ना था इसा, ठीक ठाक था, सलामत था, जद तो दाऊ घूम्या फिरा करते, या भी दाऊ जाया करती, कॉलेज में ना जाया करती, सिलाई सीखण ना जाया करती, एकली जाया करती माँ। जब तै बीमार होया है ना, जब तै डर बढ़्या है इसकै, बेरा कोन के तो यार के नहीं, समझ में नहीं आई आज तक मेरै तो आप। ना माँ, नू ना होया करै। बाबू नै तो म्हारे तै हिम्मत और देणी चाहिए। अक बेटी थम ए हो करण धरण आली, हिम्मत जुटा के काम करया करो। अर बाबू नू डरै। बेटी, जिसनै राम नै उसकी हिम्मत तोड़ दी हो तो के हिम्मत देगा वो? सोच के देख तू। अगला बेचारा कती ए बीमार रहण लग गया, खाट पै तै उठण जोगा कोन रहा। वो न्यू सोचै काल नै किमे हो गया तो कौण संगवावैगा? भीतर लिटा दो बाबू नै। हाँ, लिटा। अरे, किधर निकले? हाँ बाबू। क्या हो गया बाबू? किधर गई? तू चल बेटा, चल। पड़ोस में जा रहे थे बाबू। बाबू, अब आपकी नौकरी लागी थी और वह कीर्तन करवा रहे थे, उड़ै चले गए थे। न्यू गुस्सा ना हो, किमे हो गया तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै। बाबू, तू क्यों डरै है इतना? अर वे बालक कोन्या रह रही हम, बड्डी हो रही हूँ बाबू मैं। मैं बालक तो छोरी सै, वा बहू सै। ये दुनिया बहुत घटिया है, या नहीं बसण देगी तन्ने। बाबू, तू क्यों डरै है इतना? के बात है इसी? मैं डरता था, मैं डरता कोनी, मैं थारी चिंता करूँ। जब थारे किमे होगा ना, तो के तो जागा मेरा। अच्छा बाबू, हम कोन्या जावां घर तै बाहर। अर तू टेंशन मत ना ले, तू आराम कर ले बाबू, तेरे किमे हो जाएगा ना तो। हाँ, ठीक सै। अच्छा, किते जाऊंगी, ठीक सै, एकली कोन भेजूं। माँ, लुटा दे ना बाबू ने। ना, भीतर ले चलांगे। आजा बाबू। उठ लो। देखो, यो हाथ दुखेगा छोरी, यो पकड़ ज्यादा। चलो, घालो चप्पल। आइए बेटी, एक बार। चलो। ए पूजा, पूजा ए। ए माँ, आऊँ सूं ना। ए बेटी। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, तेरे बाबू की दवाई लिया जाके ना। दवाई लिया जाके ने? हाँ। तू नहीं चालती? बेटी, मन्ने गीता में जाणा सै। अर एक बात सै न, आप ही नहीं जावांगे तो कौन आओगा? वा बात तो ठीक है माँ, तू गीता में फेर चली जाइए ने यार, चाल ने माँ तू। फेर वो मेरी बाट देखे जांगे, बान बिठाण लाग रे छोरी ने। अक वो तेल ताल चढ़ाणा, मैं उनकी चाची लागू सूं, इस बात का भी तन्ने बेरा है। माँ, फेर बाबू रोले घालेगा। बाबू मन्ने अर भाभी ने तो किते जाण ना देता, और तू मन्ने एकली ने बाहर भेजे है। मन्ने डॉक्टर धोरै फोन कर राख्या है, जाणा सै अर आणा सै, दवाई का पावैगा वो, अर पीसे ले जाइए तू, 1000-2000 रुपये तन्ने लागेंगे। माँ, बाबू ने बेरा पाट गया तो? तो बाबू ने बेरा क्यों पाटण दे, लुकमा चली जा बेटी, आराम तै चली जाइए चुपचाप, देसी तेरा बाबू सुत्या सै भीतर। सुत्या सै? हाँ। ठीक सै तो माँ, मैं ले आऊँ रूबी सी, कोई बात ना है, मैं फोन ले जाऊंगी, कोई बात होगी तो मैं फोन हाँ, तू फोन कर दिए मेरे धोरै। ठीक सै माँ, ले तू। और मैं गीता में जाऊँ बेटा, हैं? ठीक सै ना? ठीक है, मैं भाभी पे और मैंने सारा काम निपटा दिया सै, ले। अच्छा। ठीक सै माँ, मैं जाऊँ भाभी पर, रुपये ले लूँ मैं। हाँ, ले ले तेरे भाभी पर। भाभी, हाँ? के करण लाग रही है? कुछ ना, तेरे भाई की वॉच है, संभाल के रखूं। के हो गया? तू अलमारी ये खोल रही थी। मैं कहूँ, बाबू की दवाई लेण जाऊँ, किमे रुपये दे दे। कितने रुपये की कही माँ ने? 2000 रुपये दे दे भाभी, इतने की आओगी। अच्छा। ले। मैं न्यू कहूँ थी, तू चाल ना मेरी गेल्या बाबू की दवाई लेण। माँ भी नाटगी, न्यू बोली मन्ने गीता में जाणा है। अर भाभी, मैं एकली जाऊंगी, फेर बाबू कहेगा। पूजा, चाल तो पड़ती पर बेरा के, जब माँ बाहर जा रही है तो फेर बाबू धोरै भी एक माणस चाहिए, तन्ने बेरा है। अर वो भी माँ ने नुए कही होगी कि बाबू तै लुक छुप के जाणा है, पाछली बार भी नुए भेजी थी, तो फेर दोनों ही लिकड़ जावांगे तो बाबू ने बेरा ही लागणा है, जे किसी चीज खातर रुक्का मार लिया तो। ठीक सै तो भाभी, ले मैं ही चली जाऊँ हूँ, ले आऊँ हूँ। और तू बाबू का ध्यान रखिए। और बताइए मत ना कि मैं दवाई लेने जा रही हूँ और अकेली। मैं बावली हूँ के? ठीक सै, मैं ले आऊँ हूँ दवाई। जा। आज को चिड़िया दिखी नहीं। ओह, पापा ही पर आवत सै। कि चले माणस है। के बोलण का तरीका है यो तेरा? माणस का के मतलब होया करे? के लागू मैं तेरी? के लागे है? देख, वो अपना जांदा हो ना, उसने बूझ लिया करे। अर फेर देख, कितना करड़ा घाम पड़न लाग रहा। ये तो अपना जाता हो ना, उसने भी बोलण का तरीका होया करे। एक तै न्यू कह कित जा है बेबे, एक न्यू कह कित जा है माणस। ओ हेलो, म्हारा एक तो हाथ नीचे कर ले। म्हारा कुणबे में कोन्या तू। तन्ने तो फेर कुणबे में कोन्या, गाम में तो हूँ थारे मैं। एक तो नीची आवाज में बात कर, ठीक सै। अर फेर मैं न्यू कहूँ था, गाम में काली हो जाएगी। तू मेरे गेला चाल, तन्ने गाड़ी में घुमाऊंगा। बस कोन्या मन्ने जरूरत। गाम में ही चली जाऊंगी मैं। हाँ, तन्ने तो कोन जरूरत, फेर मन्ने जरूरत सै ने। मतलब? मतलब देख, बालक तो तू रह कोन रही, मतलब तू आपे समझ जा ने। क्यों मेरा मुंह खुलवावै है? तू एक काम कर, तू मुंह ए खोल ले। तो सुन। हाथ लगाण की जरूरत ना है मेरे, तन्नै शर्म कोना आती कती भी? शर्म तो आणी जाणी चीज हो है। मेरी गेल्या बदतमीजी मतना करै, मैं मेरे भाई नै बता दूंगी। अर जाणता होगा ना तू मेरे भाई नै। खूब अच्छी तरियां। एक बात बता, तेरा भाई के कर लेगा? जो तेरा बाप आज खाट में पड़्या है ना, वो मेरी देन सै। मतलब? मतलब तेरी जीभ तुतलाण लागी ना, न्यू तेरे बाप की तुतलाण लाग रही है। समझी? कोनी आई समझ में? मतलब तन्नै के करा था मेरे बाप गेल्या? वो तो मैं जाणू, अर के तेरा बाप जाणै, मन्नै के करा था उस गेल्या। वाए पूछूं मैं, क्योंकि वो तो बोल ना सकता, ना वो बोल के बता सकता, ना वो खुद चाल सकता। तेरे थोड़ी सी भी दया ना आई उस पर? हाथ मत लगा मेरे, दूर होके बात कर ले। मेरी बात मान ले, ना तो तू भी तेरे बाप की ढाल हो जाएगी। देख ले फिर, ये फैसला तेरे हाथ में है। अरे या दवाई तो ले जांदी तेरे बाप की, आड़ै गेरगी। कोई ना, पार्सल कर दूंगा डाक के थ्रू। पूजा? ए? तू रो क्यां तै रही यार? दवाई कित सै बाबू की? तू तो दवाई लेण गई थी। भाभी, रास्ते में अमीन मिल गया मन्नै, अर मेरे गेल्या छेड़खानी करण लग गया, दवाई भी गिरवा दी उड़ै ही। अमीन कौन? वो सुल्फे गांजे बेचा करै? भाभी, वो है। फिर? और न्यू बोल्या मेरे तै, जो आज तेरे बाप की हालत है ना, वा मेरी वजह तै है, और तेरी भी हालत काली सी ए कर दूंगा। उसकी वजह तै? हाँ भाभी, समझ में तो मेरे भी कुछ ना आई, पर उसने या बात कही थी मेरे तै। उसकी इतनी हिम्मत किस तरह होगी जो उसने तेरी गैल बदतमीजी करी? तू चाल, माँ तै बतावांगे उसनै, मैं देखूंगी बेशरम नै। चल तू घरै आ। बेटी, किमे बात कोनी, या बात आड़ै कै आड़ै दबा दो, कोई जिक्र करण की जरूरत ना है। माँ, किसी बात करण लाग रही है? गांव के बीच बिचाले छोरी गैल बदतमीजी होगी, तू नू कह इस बात नै उरै की उरै दाब द्यो। ठीक कहूँ हूँ बेटी, मैं अपना आगा देखूँ सूं। एक तो मेरा रिंगट सै हाथ में लेण नै, कित भिड़ा के मरवा दूंगी मैं। अच्छा ठीक सै माँ, चल छोड़ इस बात नै, या बात तो दाब देंगे उरै की उरै, क्योंकि लंगवाड़ां का कोई भरोसा ना होंदा, वे कद किसनै छेड़ दें, किमे ना बेरा होंदा उनका। फिर बाबू गैल उसने के करया था, वो बता। तन्नै कौन कहा था अक तेरे बाबू गैल उसने किमे करया है? माँ, वो खुद कह था मेरे तै, अक जो तेरे बाबू की हालत है ना, आज वा मेरी वजह तै है, अर काल नै तेरी भी इसी हालत कर दूंगा मैं। बोल माँ इब, इतनी बड्डी बात कोई नुए ना बोलता। उसने किमे न किमे तो करया है, जब कही है। बेटी, वो तो भड़कावै है, अक मेरे गैल आके नै माथा मारै अर माँ, बहुत होगी है, झूठ साच करनी कर दे बंद। तेरे चेहरे तै साफ बेरा लाग रहा है, तू कई बात छुपाण लाग रही है। इब जो सच्चाई है ना, वा बता दे माँ। बेटी, आप ही उसके पीसे मांगां। भागवान है। हाँ। मैं एक बार जाऊँ अमीन धोरै, वो पैसे ठा ल्याऊँ। पीसे ठा ल्याऊँ? मैं नू कहूँ थी, इसा ए रिंगट सै वो, आप टाल कर दे, छोरा आ जा जब चले जाइयो। छोरा आ जा, छोरे की बाट कोड बर ती देखूं भाई मैं। उसके धोरै फोन करूँ हूँ, फोन काटण लाग रहा है। उसके जी में के है, मेरे बात समझ में नहीं आ रही। पैसे तो लेके मानूंगा, देने पड़ेंगे। वो तो मैं भी मानू हूँ, रुपये तो अपने आवें सै, ल्याणे भी जरूरत भी सै, पर इसा ए बेकार सा रिंगट सै वो, उसके मुंह ना लागियो। बेकार सै? और के? पड़ा रहेगा जब बेकार सै, मन्नै गोद लेणा है, मन्नै अपणे रुपयां तै मतलब सै। बदतमीज है वो, उसकै शर्म लिहाज कोनी। ओ मेरी गेल्या कोई बदतमीजी ना करे, म्हारी उम्र में बहुत घणा फासला सै। अपने माँ बाप की तो इज्जत करता ए होगा, न्यू बूढ़े माणस नै न्यू क्यूकर किमे कह देगा वो? किसे की इज्जत ना करता वो, इतना घटिया रिंगट सै, उस बरगा तो घटिया गाल में कोनी, मोहल्ला में कोनी। अरे तू फिर के सोच रही सै? जाऊँ कोन्या के, धर्म खाता खोल राख्या सै, दे कर भूल जाऊँ, समाज सेवी हूँ के, अपना घर पाल रहा हूँ मैं, चला रहा हूँ मुश्किल तै जुकर तुकर करके काम, और न्यू पैसे दे कर भूलण लाग लिया, और तो ढूंढ मूधा मर जाएगा, कितै गोलछर्रे थारे पूरे ना होंगे, तड़के सांझ के टूक कमाणे बाहर हो जाएंगे। मैं न्यू कोनी कहंदी ना, पीसे कोनी ल्याणे, पीसे ल्याणे सै, फिर मैं चालूं थारे गैल, एकली नै कोनी जाण दूं। अच्छा, तू चाल के उड़ै के आग अड़ा लेगी भाई, तो हिमालय पर्वत सै। किमे ना अड़ाऊं, लेकिन एकली नै कोनी जाण दूं मैं तमनै। तो मन्नै एकले नै तू किस तै कम ला रही सै? चारों हाथ पां चौकस माणस सूं, अर जे कोई इसी उसी बात भी होगी तो तू के कर लेगी? जनानी की जात सै, भूंडी लागेगी जा। अगला न्यू सोचेगा, रुपये लेण खातर अपणी लुगाई नै ले आया, मन्नै और जनानियां कुहा देगी। कहण दे किमे भी, मैं गेल चालूं थारे, एकली नै कोन जाण दूं, मन्नै कह दी ना। उड़ै जाके करेगी के? बे मन्नै न्यू बता दे, के सहारा लावेगी तू उड़ै? मैं कोए सहारा कोन लाऊं, मैं न्यू कोन कहंदी के उड़ै ढाल बणूंगी थारी, अक मैं न्यू कर दूंगी, मैं किमे कोन करूं। तो ना किमे करे, ना ढाल बणे, ना सहारा ला, तो उड़ै के जाके तू बता के करेगी? बकरियां बातें लावेगी, के करेगी? तू अपणा घर संभाल ले। ना जी, मैं एकली नै कोन जाण दूं, मन्नै चालणा है, ठीक सै ना? ना तो छोरे की बाट देखदे तम, अर ना ए मन्नै लेके जांदे, तो एकली नै कोन जाणा। चाल तो आजा, मेले में चालूं। चलो। मेला दिखा के ल्याऊंगा तन्नै। चाल तो। चल, आजा। हाँ। देख क्यूकर गेल गेल होली कटी। आजा। अमीन है। मेरा ना पावा भी लायक नहीं। कौन सा है? ओहो हो। भाई, पैसे दे दे ले मेरे, कई दिन हो लिए पहले, अर क्यूं खामखा और लेट करे है, मन्नै जरूरत सै। कौन से पीसे? कौन से पीसे? के बात है? भूल गया के? ध्यान कोन्या तेरे? कद दिए थे? के बात, नशा में सै के? नशे में दिखे मन्नै, इसकी आंख देखिए। हाँ, देख, इसकी शक्ल दिखण। 2 लाख रुपये दे रखे हैं तेरे ती, 30,000 रुपये उनका ब्याज हो रहा सै। मैं न्यू बूझूं हूँ, कोई लिखत में हो रही है, कोई गवाह सै? मन्नै कानून ना सिखावे, अर आंख नीचे करके बात कर ले। बनवारी कह दिया करे सै मन्नै, पैसा दे जाणू तो हलक में हाथ दे के उल्टा खींच भी जाणू। मन्नै भी अमीन कह दिया करे, रुपये ना दिया करता मैं। रुपये क्यों ना देगा? क्यों ना देगा? ले रखे सैं, देणे पड़ेंगे, बता दिए। मेरी बात सुन बनवारी, फालतू नहीं। फालतू भी मैं बोलूं। हाँ। अरे, तमीज सै के नहीं तन्नै बात करण की? तेरे बाप की उम्र का सै, शर्म कर ले। तू डट जा। देख बनवारी। तू डट जा, तू क्या बोलण लाग रही है ना, मैं आप देख लूंगा। इधर कोई का बोल बाला, जाकर पैसे काढ ले, जा। मैं कहूँ रुक जा। ना तो क्या कर लेगा, ना तो कर के लेगा तू? कागज हो ने तो दोबारा रुपये लेण आ जाइए। कागज कुगज कुछ ना है मेरे धोरै, तो सीधे रापटे हैं, दूंगा मड़ा मड़, मड़ा मड़े, मारूंगा थोड़े और गिणूंगा घणे। तो हाथ लगा के दिखा दे। हाथ लगा के दिखा देना, के कर लेगा तू? मैं न्यू कहूँ ना, तू पैसे लिया मेरे, भीतर जा, भीतर जा, पैसे लिया। 1 रुपया कोनी। रुपया कोनी? 1 रुपया कोनी। रुपये नहीं दे तू मेरा रुपया। छोड़ दे। सत्यानाश। अरे, अरे, उठिए जी। अरे गली में ड्रामे नहीं। अरे लेके न पार हो ले। कमीने रे, तेरा नाश जागा। मेरा किमें होगा, वो हो जाएगा। फिर गली में ड्रामे ना करो, वही म्हारा बाहर ना आके। उठियो जी। ले जाए ना। रुपये लेंगे ये। जी। ये भी गिण दूं, चाहे कड़ै है। सत्यानाशी। माँ, उसने इतनी बड्डी वारदात करी, तो थमने पुलिस केस क्यों नहीं करया? बेटी, इतना गंदा आदमी सै वो, सब गेल ये काम करे, अर कोई उसकी पुलिस में रिपोर्ट ना दे के राजी। क्यों माँ? वो कारण पूछ रही मैं, क्यों ना देते? सब डरे हैं बेटी, क्यों क्यों थी? इसा के डर हो गया माँ? तो वा उनका घर इसी की उसने गैंग फैला रखी है गांव में। अक वो एक पकड़ा जाएगा तो कोई दूसरा माणस खड़ा हो जाएगा, दूसरा पकड़ा जाएगा तो तीसरा खड़ा हो जाएगा। बेटी, के तसल्ली उसके गेल कितने आदमी सैं, कितने नहीं सैं, our new कहा कर घूम डला मारे, छीटम छीट। असल बात तो या है माँ कि वो पुलिस की पकड़ में ना आ रहा अर ना कोई सा ठोस माणस मिल रहा जो उसने पकड़वा सके। असली तो बात या है बेटी, हम भी न्यू रह गए, घणा गेल इसी इसी वारदात करा के किसे ना दी रिपोर्ट। अच्छा, जब बे थमने थारा बेटा यो गाम तै काढ राख्या है। तो के करां बेटी, ये सोच के देख प्रिया, हैं? एक तो मेरा बेटा साथ में लेण नै, उसने भी मरवा दी के उस गुंडा का हाथ है। बस माँ, न्यू कोन कह रही मैं, क्यों उल्टी सीधी बोल है तू। तो बेटी, मैं तन्नै भी न्यू कहूँ सूं, अपने इस बात नै आड़े दबा दो और अपने घरां रहो, खाओ पियो और मौज करो अपना। कोई जरूरत कोनी किसे आगे जिक्रा करण की। और पूजा, तू भी अपनी सहेली सहेलियां का आगे किसे आगे ना कहिए बेटी ये बात। जब हर बार मैं न्यू सोचूं, अक म्हारे घर तै लिकड़ते ही बाबू इतना क्यों डर जा है? असल में तो डर उस राक्षस का बड़ रहा है बाबू के भीतर में, म्हारा नहीं। दीक्षा, ले पकड़। के करना भाभी इन रुपया का? कुछ ना करना, काल जो तेरे ते एड्रेस बताया था ना, उस एड्रेस पर जाके तन्ने सिर्फ उस छोरे तै यही बात करनी है जो हमने तेरे तै कही है, और जो भी वो सामान दे ना, वो तू अपना हाथ में ले लिए बस, और तन्ने कुछ ना करना, बाकी का काम म्हारा है। देखिए भाभी, कदे किमे दिक्कत हो जाए। किमे दिक्कत ना हो, तू भरोसा रख दीक्षा म्हारे पे। हाँ, बस तू म्हारा यो यो काम कर दे, क्यों तन्ने वो जानता कोनी, और म्हारे तै तो यो काम बणा ही कोन्या, चाहे किमे हो जाओ, और गांव का वो कोई म्हारा साथ ना दे रहा, जे मारे हमने तू बुलाई है। ठीक है भाभी। ठीक है, जा। हम तेरे पीछे पीछे आं, चिंता ना कर। चल। या वीडियो इधर कड़े तै आगी? गली में तो कोई कोन्या था। जाणा पड़ेगा फिर तो। बाबू, मन्नै थारे बेटे तै बात करी थी, तो उनने डॉक्टर तै बात करी थी, जड़ै तै थारी दवाई चाल रही है, उस डॉक्टर ने दिल्ली में एक बड्डा डॉक्टर बताया है, तो उड़ै दिखा ल्यावां थमने। माँ, कद चालणा फेर, कोई गाड़ी आला? बेटा फोन कर देगा, बेटा नै कह देंदी, उसका दोस्त तो सै, वो ले जाएगा। माँ, वो हरिद्वार जा रहा है, 4-5 दिन खातर जा रहा है, तो मैं पूछा हूँ, पड़ोस में है एक भाई। ना, ना, तन्ने नहीं जावा, भूपाली जा। कोन्या जाओ, कोन्या जाओ। न्यू ना करो, कोन्या जाओ। तेरे मामा नै कह दूंगी, तेरे मामा भेज देगा गाड़ी। ठीक सै? वो भेज देंगे। ये अरे क्या कर रहा हो? अरे बच्चे जाओ, अरे बच्चे, बच्चे। बाबू, बाबू, कुछ ना हो, चुप हो तुम, शांत हो जाओ। माँ, कुछ ना करे यो। क्या कर रहा हो? वो न्यू कहा करे ना कि एक राजा की जान तोता में होया करे, न्यू आज इसकी जान मेरी मुट्ठी में है। बेटी, तेरी मुट्ठी में? हाँ माँ, क्योंकि आज तक गाम राम ने इसके खिलाफ बेरा कदे शिकायत क्यों ना करी। हाँ। क्योंकि उनके धोरै, बेचारां के धोरै कोई सबूत ए ना था, सबने झूठा साबित कर दिया करता, 2 रुपये पुलिस आळां के मुंह पर मार के। लेकिन आज, आज मेरे धोरै सबूत है कि यो इंसान सारा देश नै, सारा गाम नै, सब क्यां नै खराब करण लाग रहा है। भाभी, देख, हाथ जोड़ूं, वा वीडियो काट दे। ना अमीन, वीडियो ना काटूं मैं, क्योंकि तू कुत्ता आली दुम है जो कद्दे भी सीधी ना हो। तेरा कोई भरोसा थोड़ी है। ये वीडियो काटते ही तू 2 मिनट पाछे अपना रंग दिखा दे। ना। ऐसे मौके बार बार ना मिल्या करे। ना भाभी। माँ, मन्ने तेरी भतीजी बुलाई अर उसते 1 लाख रुपये देके इनके घर ने भेजी। जो सामान यो बाहर बेच्या करे, वो ही सामान इसने उसते दिया अर हमने उसकी वीडियो बना ली। बस उसे वीडियो तै डरता यो न्यू काम्बण लाग रहा है। भाभी, ठीक कहो थम, मन्ने बेरा कोन्या कितने घर उजाड़े, कितने के बालक बिगाड़े, मेरी गलती होगी। अर काका, ले ये रुपये, ले काकी, ये काका की इलाज खातर। अर जो रुपये मन्ने ले राखे ना, ब्याज सुधा थारे रुपये दूंगा। पर भाभी, वा वीडियो काट दिए। बेटी, कितनी मुश्किल से वो वीडियो। बाबू, शांत हो जाओ आप, कोई ना। अमीन, हमने तेरा कोई एहसान ना चाहिए, ठीक सै? चाहे वो तेरी वजह तै होया हो, चाहे किसे वजह तै होया हो, पर म्हारे बाबू के करम में ये दुख लिख रहे थे, उनने मिल गए। हम म्हारे बाबू का इलाज खुद करवा लेंगे। हाँ, जो तेरे रुपये मांगां हां, वे रुपये ब्याज सुधा पकड़ा जाइए पूरे। हाँ, मैं दे जाऊंगा। अर पूजा, गुनहगार तो मैं तेरा भी हूँ, हो सके तो मन्ने माफ कर दे लाडो। जा, चला जा, अर दिख ना जाइए इस गाल में। बाबू, शांत हो जाओ। कोई बात ना। चुप हो जाओ, ना गुस्सा हो। बेटी, क्यूकर एहसान भूलूंगी? तन्ने तो है ना पूरी दबंगाई दिखा दी।